कर दूसरी इंजन में पेट्रोल पहना और तो अगर आप वहाँ से डिस्कनेक्ट भी करना है ਹੁਣ ਬੰਦ ਕਰਕੇ ਥੱਲੇ ਮਾਰ ਇਹਨੂੰ फिलहाल वही है ਕੜਾਕੇ ਮਾਰ ਬੰਦ ਕਰ यार है कि कौन सा जिससे बंदा तेल डाले ये अच्छा है इस पेट्रोल पंप बिल्कुल ये उसका है रसकोल ही बिल्कुल उसका ही करो अच्छा सामने वाला VIP बस बस ਹੁਣ ਮਾਰ ਬੰਦ ਕਰਕੇ ਮਾਰ देखो सरकार पेट्रोल चल हाँ पेचकस मिलते थे तो वो सीधा करके रख ला बंद कर चल क्लंप ले
ਇੱਥੇ ਪੈਪ ਲਾ ਕੇ ਫੂਕ ਮਾਰ ਕੇ ਦੇਖੋ। ਉਹ ਚਲਾ ਪਿੱਛੋਂ ਤਾਰਾਂ ਲਵਾ ਮਾਰ। ਮਾਰ ਗਰਮ ਕਰਕੇ ਚਲਾ ਦੇਣੇ। ਕਿੱਥੇ ਪੈਰ ਦਿੱਤਾ चल मार चल फिर दबा गेज ਨੂੰ दबा बस चल आ पैर हाँ ला देते ना चल ਜਾ ਕਾਸੇ ਉੱਥੇ ਜਿੱਥੇ ਖੋਲੇਗਾ बस ये तो प्लग खोलो मारी जरा फिल्म मारी अपना गैस इंजन तो खोल ला यार प्लग भरना पड़ गया तो कोई ला के देखने आप बस फिर खोल ला इधर तक सकते हैं कहते थोड़ा और थोड़ा करना सबूत जी वालेकुम जी भाई जी हुक्म करो भाई कमा हाथ में थोड़ी कमा हाँ जी जी हुक्म करो भाई हीट की टेम्परेचर तक जाती है चलो चलो मैं दस्ती बंदा घल देना मैं थोड़ा मसरूफ गड्डी खोल के बैठा आओ आओ नहीं इधर नहीं लगा
ਲੰਬਾ ਵੇਚਣਾ ਚਾਹੀਦਾ ਮੈਂ ਤੋਂ ਕਚਰਾ ਸਾਫ਼ ਕਰਨਾ ਆਸਾਨ ਜੀ ਹਾਂਜੀ ਬੱਤੀ ਵੀ ਬਾਲੀ ਖੜੀ ਤੇ ਕਿਟ ਕਿਟ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਹੁੰਦੀ ਪਈ ਇਲੈਕਟ੍ਰੀਸ਼ੀਅਨ ਓਏ ਉਹਨੀ ਦੀ ਚਾਬੀ ਨਾਲ ਇੰਜਣ ਤੇ ਘਮਾਓ ਬਸ ਰੋਕੋ ਘਮਾ ਬਸ ਓਏ ਹਾਂ ਇਹਨੂੰ ਸਲਾਮ ਮਾਰੀ ਕਰਾ ਦੇ ਮਾਰ ਉਹ ਚਾਬੀ ਮਾਰ ਮਾਰੀ ਰੱਖ ਬਸ ਚੱਲ ਬਸ